इनके बीच में गलत आ बाबू तू। अरे, रोला माच रहा हो, बीच में भी आणा पड़ जा करे, फैसला होंदा हो। बड़ी आवे माँ, बड़ी आगे न्यू खिंडा देंदी। क्यों, के हो गया? अड़े खिंडा दिया तो के सै, किसका फैसला में बड़ गया? सुनील और का बीच में आ रहा बिना बात का, रोज जूत बाजा उनका, रपिया उठे है बता। भाई, इसकी तो आदत तै लाचार हो रहा है, यो ना माने, चाहे कितना ही समझा लियो इसने। जे किसे के माणस मरण हो रहे हो फिर रे। हाँ, ये खुट्टे अटकड़े तन्ने पाड़ने और राखे सैं के? गाम का मौजूद आदमी हूँ मैं। बेरा सै मन्ने कितना मौजूद सै, रहण दे, क्यों मेरा मुंह खुलवावे सै? अरे तू घणे च्यां च्यां ना करे, पीसे पकड़ बहन के। अरे मतलब कन्नी नहीं घटनी चाहिए एक भी, कदे घट जावे, जमीन नाम होंदे उनके सारे रुपये देने हैं। मैं या बात कहूँ था, उनकी लुगाइयां धोरै धरवा देंदा इन रुपया ना, आड़ै लेके आया बाबू, दिन रात रुखाळ नहीं होगी इनकी बे। तन्ने न्यू बेरा अक बहू छोरियां का घर सै, अड़ै रुखाळ मैं पिंडा घाल के बैठूंगी, कोई काम कोनी के मन्ने? अरे तिजोरी तो है, तिजोरी में धरने होंगे, लॉक के तो करनी है वा। वा तिजोरी तो लॉक हो जाएगी, मैं छाती में पत्थर क्यूकर धरूं? ए माँ, कोई बात कोनी है, क्यों रोला घाले है? आज तो लिया मेरा बाबू, धर लेण दे। पकड़। आज तो लिया सै, आगे ना लियाइए इसे काम। अरे ईसा के ये अंगार सैं, पीसे तो हैं। तन्ने बेरा सै, ये अंगारे बन जा सैं, कड़ तो बुरा का ये खड़े फिर। एक बात और भी कहूँ था बे माँ। के? माँ जे खाते में गिरवा दी ना, अपना ट्रांजैक्शन बढ़ेगी, न्यू कह देंगे थारे तो साल में इतने रुपये आमदनी है। जिबे तो लोग स्याणे सैं, अर यो सै बावली खोद, समझ तो इसने कोनी। अरे कोई ना भाई, धरवा दे। ना, इसने तो कोई सी बात लागे सै बस। जब मैंने तेरे तै बता दिया, मैं एक चौनी नहीं घटनी चाहिए, या बात याद या कंडीशन भी म्हारे पे है। हमें क्या बाबू इनके बादाम लेके खावांगे, म्हारे तो है कोन्या। यो माणस सै अक पजामा सै, न्यू तो बता दे एक बार। अरे या करा कड़े खरीद देगी, मन्ने इसका बेरा है, फिर मैं धंधा हांड लूंगा पाछे से। सुन, पकड़ तेरी ये न्योली, मन्ने ना चाहिए, पकड़ ले। माँ, तू जाने क्यों तमाशे बनाण रही है? फिर क्या कहता है, हुई बात करया करे यो? घर तो लाण दे, फुड़कू आवे। देखा? करड़ा काम करवा दिया बे छोरे तन्ने भी, तू भी इसे कहने बोले है, बाबू कहने कोन बोलता? मैं सुथरी बात बोलूँ, जमाना के हिसाब तै बोलूँ, जमाना जिसा उस हिसाब तै देख के चाल लो बाबू। न्यू काम कोना चाल्या करे है, तू तो पलड़ा के हिसाब तै चाल रहा है। आज का टाइम में वो टिंगर कुकर उछल उछल क्या होता, तड़का जाओ रुपया खातर, ई बाजे घंटा में हंडी जाइयो फिर। कोई कुछ नहीं होंदा है, पंचायत में बात हो रही है। मैं बताऊंगा, कुछ नहीं है सालियां का, दो दो थाना में जाए बस इनका लागर जूत ही सीधे हो जाए रे। इस माणस ने कद्दे ना माननी मेरी, सारी न्यू ए जिंदगी गई मेरी तो रांडी रोणे में। इस माणस ने तो खड़दूरो पड़ा सै। वो दिया। धरने तो पड़ेंगे। उफ, ये किमें जी में जी आओगा। हेलो, हाँ भाई, अरे आवाज क्यों ना आती इसमें? हेलो। हाँ, बोल। हाँ भाई, तू कित सै? मैं तो मार्केट में आ रहा था। मार्केट में आ रहा है ना, तो इंगा आ जाइए सैड देसी ने, मन्ने घणा जरूरी काम सै तेरे ते। के काम हो गया ऐसा? मन्ने भी काम है। अरे काम सै, मेरे तो जरूरी कोन्या तने, जब मैं कहण लाग रही, 10-12 किलोमीटर सारा ही पड़ा है शहर ते, तू आ जा एक बार मेरे धोरै, मन्ने कसूता जरूरी काम है, तू समझ मेरी बात ने। ठीक सै भी आऊँ। हाँ, तावळा आ कती, मैं न्यू कहूँ 5 मिनट का राह हो तो 3 मिनट में आ, जल्दी आ। ठीक है। ठीक है, आ जा सैड देसी। आया। ठाडा ही भर गया, यो तो कम राखना था। सुना है के? के? रुक एक बार। खेत में जाना मन्ने, पानी का वार सै शाम ने। फिर चला जाइए तो, मैं के कहूँ तने, थोड़ी सी बात करनी थी मन्ने। बोले। वो मेरी माँ का फोन आया था, मैंने कहूँ थी मेरे भाई ने उरे पढ़ा ल्यांगे, ओड़े पढ़दा कोनी। न्यू कहा करे, भीत में आला और घर में साला ठीक कोनी रहा करे। के बात? इसा के कर दिया उसने? दो रोटी खाओगा थारी, इसा तो शाम सवेरे काम भी करवाओगा। रोटी रोटी की बात कोनी या, बात सै रिश्तेदारी ससुराल में रहने की। ये तेरा सारा पीहर आड़े आके बैठ जाएगा तो दिक्कत बन जाएगी। क्यों बन जाएगी? काम से रहेगा वो, बिना काम को नहीं रहंदा। उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी, नौकरी लाग जाएगा, 2 रुपये कमा लेगा, सुथरी ढाल है, इज्जत बन जाएगी गांव में। मेरे बराबर में मेरा भाई भी है, अकेला कोन्या मैं, और माँ बाप भी जीवे हैं। ये सारे बूझने पड़ेंगे, सारे पूछे बिना जे तू बुला लेंगे ना, तो इनका माथे त्योड़ी पड़ जाएगी। क्यों, इस घर का सदस्य कोनी तू? अरे सदस्य तो सूं, लेकिन पूछताछ तो जरूरी होगी, बात कर लेंगे फिर। पूछताछ ने वो चोर उचक्का है के, बात करे इसी। चोर उचक्का की बात कोनी करी मन्ने, मैं हिसाब की बात कहूँ तने, मान जा, मतना पाड़ तिवाड़े करवावे, उरा आ जाएगा, इनका गला जूत बाज जाएगा, उनको का मन्ने देख के रोवे हैं। मैं खुद तो फैसला कोन ले सकूं कुछ भी, मन्ने तो न्यू लागे मैं इस घर में रहंदी है कोनी, जो मेरी चाले कोनी। इतना उरो बुलाना क्या, तो ओड़े के दिक्कत सै भाई, ओड़े रह लेगा वो। ओड़े नी, स्कूल दूर पड़े है, और काली माने वो, पढ़ाई छोड़न लाग रहा है। मैं न्यू सोचूं पढ़ लिख के अपना पैरां पे खड़ा हो जाए, फिर ना तेरा तो सुहाने कोनी। कोई तो सोच्या करे साळा खातर भी ना, अच्छा होणा चाहिए काम फिर ना। जुकर इब तेरी सोच रही है, तेरी जो बोलगत सै ना, इसे हिसाब तो ये सोचेंगे फिर। अक ये तो न्यू सोच रहे हैं, अक उरे ले आके बिठा दे हमारी सारी रिश्तेदारी ने। के बिठा दिया? कितनी बार आ गया थारे कन्ने? आया कदे? अभी ना का मैं भी कोनी गई। बस कोई काम कह दियो, माथा में तोड़ी पड़ जेगी। जाणो बेरा नी के कह दिया मन्ने इसा। माथा में तोड़ी की बात कोनी है, कोई बात कोनी है, कह दियो सुना जाएगा। अर आए पाछे उरे ढंग से रह लेगा, कदे उरे भी काना फुसरी नू नू ना हांडे जाए अर पढ़ाई में ध्यान नी दे, फिर मारूंगा मैं उसका जूत। ठीक है, कह दूंगी, कोनी हांडा वो किते। अर जूत किस नाम के मारेगा तू? गलती करेगा तो लगेंगे। अच्छा, दो आंगल का बालक वो तो दिख गया, गलती कर देगा। ये थारे आले गलती करण लाग रहे, इनका मार नी जूत तू। लोगां के रुपये ओट ओट के आण लाग रहा बुड्ढा। कोई बात कोनी है, वो अपने हिसाब से चल रहा है। बड्डा माणस है, उसने भी अक्कल होगी थोड़ी बहुत, तन्ने हाँ, वो बड्डा माणस हो गया, यो छोटा हो गया, हैं? अरे इसकी कच्ची तो डटदी ए कोनी। फिर इतना तो तन्ने भी बेरा नी, बालक बुद्धि है, कोई गलती हो भी जे छोटा कित्ते है। तो वो न्यार आली पल्ली दे दे उरा ने, बर भूल जाऊंगा। काट लेऊंगा वो रोटी, नहीं तो गल्ला ले जाऊंगा खेत में। किसने ले जाएगा? तन्ने। मैं कोनी जांदी, ठीक सै, घर में काम भतेरा है, इब्बे तो चाट धरे है, छानी बेऊंगी, इन्ने नुआऊंगी कि पाणी प्याऊंगी। नुआ दिए, दिखा दाऊं रगड़ के नुआ दिए, कदे इनका यो मैल खरपेड़ा नुआ जब मेरे यार तू पाणी मार के फोका फोका ऊपर तो फारी के। तेरे भी घाल दियो पाणी, तू भी सुथरा नहा लिए, कई दिन हो गए दिखण आया तन्ने भी। मैं तो आप नहा ल्यूंगा, मेरी चिंता ना करे, लेकिन तू इनका हाथ तो लगा हुआ तो कहूं तन्ने। शिक्षा देवे तू, जाणो कदे नुआई ए कोनी भैंस मन्ने। मैं नुआऊं, थारा पल्ला किमे कोनी। क्यां तै कोनी म्हारा पल्ला है? म्हारा पल्ला साची दे आई होगी तू। मेरे कर्म फूट गए जो थारे घर ना आगी मैं। आण ने के आएगी तू? तेरा बाप 10 चक्कर काट के गया था जिद सांह भरी थी मेरे बाबू ने। मैं नी कहूँ, फालतू माथा ना मारया कर मेरे गेले, ठीक सै नी? कई बार कह दिया है, लहर जदी मेरा बाप ने कह देगा तू। ये तसले तुसले ठा लिया तै, काम कर लिया करो करण आला। कर लिया करो, और कौन करके जाए? मैं कर दी होगी सारा काम घर का। ओए, खड़ा हो एक बार। लात किस तरह मारी तने इसके? तेरी बुआ का छोरा यो, खड़ा रह। मेरा चिंटू है यो। चिंटू? हाँ। मैं क्या हूँ फिर? तू है जो तू सोच ले के है। सोच ले के है, उल्लू की पट्ठी, ये पिलरे बन गए तेरे, पर ले। जोर आवा काम करता तने, इब तासला क्यों ठा, तने थोड़ा जाना है नी खेत में। तो ट्रैक्टर तो काढूं, पारे जाऊंगा। यो तासला ठा ले, कदे इसे को ऊपर टिपा दे, और ल्याऊं सूं पल्ली मैं। फिर इसके टायरां नीचे धरने जरूरी के, और जगह कोन बंदी घर में? उरे माथा आगा पल्ली पड़ी है, फिर ठा के कौन ले जे जावे? दुखी तो मेरे ती ए करेगा। ले, साइड दे से नी, रुपये पकड़ और घाल ले इन्ने। इतने रुपये? घाल ले तू, गोज में सवाल जवाब मत ना करे। फिर सै क्यां के ये? अरे थोड़े दिन खातर देऊं, फिर मेरे उल्टे दे दिए। और जब तन्ने जरूरत सै तो बरत लिए, तू इन्हें गोज में घाल पहला। तेरे रुपये, तेरे धोरै इतने कित तै आ गए? मैं न्यू कहूं, मेरे तो तू बूझा मत ना, जो काम कहूं उस पर ध्यान दे लेना है। फालतू बक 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 करे जागा, न्यू कोना देख जो काम कही उसने कर ले। घाल लिए। हाँ, ठीक सै फिर घाल लिए ते। तू न्यू कर, इब जा, चा पाणी फिर पीजिए। न्यू कोन जाऊं इब, चा पी के जाऊंगा, इब तो आया सूं मैं। सुमित, तन्ने मेरा कहना कती नहीं मानना, चा बिना तेरा बदक जा है तू, कमीण सारी हाण ना पीवे है। हाँ। तो तू कोई आया? चोखा तुम आए गए, ये तो इब जावा ए था। चल ठीक सै तो भाई। ये बात है, क्यां की तोड़ रही है? अरे ना, इन्हें काम सै किमे घणा जरूरी। ठीक है भाई। अरे मन्ने मिल तो लेण दे, दो चार बात कर लेण दे, इसी के के मिलना होता? आग बुझा के आओगा यो? आग ना बुझा का, किमे इमरजेंसी काम आ गया, ऑफिस में तो फोन आ गया इसका, है ना भाई? हाँ। तू जा तो ही है। अरे कितनी आग लाग रही हो, कम से कम आदमी राजी खुशी की तो पूछ ले। सुमित है, और घरां ठीक सै ना सारे? हाँ जी। हाँ, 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 कति सारे ठीक सै। मैंने सारी बूझ ली, कति मेरी माँ ठीक, मेरा बाबू ठीक, की बहू भी ठीक है, सब कुछ ठीक है। वो मेरे आधार कार्ड की जरूरत पड़ गई थी, वो लेण आया था यो, है ना भाई? चल ठीक सै तो भाई, लिकड़ तू। ठीक है भाई, अच्छा, राम राम कह दिए। ठीक है, अच्छा तो बैठ तू। कित जा रहा था तू? कई बार की बाट देखूं थी मैं तो तेरी। और बता। सूरज किते उड़ै तै लिकड़न लग गया के? और तो कित तै लिकड़ा था, जड़ै तै लिकड़ा करे, उड़ै तै लिकड़ा सूरज तै। अच्छा, न्यू बता, कित जा रहा था तू? तन्ने अच्छा भला बेरा है, मैं कित जा रहा था। एक तो ना खामखा बोली बात मत करे। कित जा रहा था तू? मेरा तो दिमाग में ना। बता के गया था मैं तेरे ती। बता गया था? हाँ। हाँ, अच्छा, कोई ना, फिर ना याद रही होगी। क्या बात होगी? छो में क्या तैयार है? चा पियोगा? मेरे तो तेरी बाणी कोनी समझ में आ रही, आज तो किमे और ही ढाल बोल रहा है। ओहो भी, तेरे तो गुस्से में बोलूं जब दिक्कत, प्यार तै बोलूं जब दिक्कत, दिक्कत है दिक्कत है। मेरे तो कदे राजी होवे कोन्या तू। अरे मैं तो नू कहूँ हूँ, जो मेरी आँख्यां ने 2 साल तक ही कोन देख्या, वो इब देखण ने मिल रहा है, जद हैरानी हो रही है मन्ने तो। ठीक सै, तेरी तो ये बकवास चाली जा सै। मैं नीचे जाऊं और चाय बनाऊं, पीनी हो तो वा बता। देख, आगी नी अपना लेते बराबर, नू रहा करे तू। हाँ तो फिर न्यू रह लूंगी मैं तो, न्यू अच्छी लागूं तो तने, तेरा तो कोनी हजम होंदा प्यार। मेरी की गलती है? अरे भाई इसका आया, भेज्या इसने, मन्ने बूझ ली, तो भी मैं गलत। चाले हो गए भाई, मन्ने तो लाग्गे है किमे बूझण की टाल करणी पड़्या करेगी। ओ, के सै यो? देखिए, न्यू धोया करे गाबा। एक सूट सिमाया था सारी साल में, इसकी रांद काट के धर दी। फिर माँ, मन्ने के बेरा था, उस सूट का रंग लिकड़ जेगा, इस पर चढ़ जेगा। के बात, घणी बोलण लागी दिखै है? आँख मीच रही थी के, फूट रहे थे के तेरे दीदे? खोल ले री नीनू है। माँ, इसी कोई बात कोनी, मन्ने जाण करके थोड़ी करया यो काम। क्यां तै बोलै इतनी? हैं? जाण करके क्या करया है? जणा तलाकण पैर क्यां नै लेवेगी? ना। यो बढ़िया सूट लाग्या करता मेरे। ना, ना माँ, इसी कोई बात कोनी, मेरे संदूक में और सूट दे दूंगी तन्ने। इसका मतलब मैं सूटां की भूखी पड़ी हूँ, तै सूट देगी जिद मैं वो पहरूंगी। माँ, इसा मन्ने के बोल दिया जो इतना गुस्सा में बोलण लाग रही तू? अरे न्यू कह सै ऊपर तक, मन्ने के बोल दिया? 3500 सूट का या क्या कर दी? माँ। बोलिए, बोलिए, बोलिए। हाँ, हैं? छोड़ दे माँ। ना, बताइए, बताइए। माँ, दोबारा इसी गलती कोनी करूँ, होगी गलती। मेरे सूटां कै तो हाथ ए ना लगा दिए, समझ गई? जे ना धोऊंगी फिर भी सुणावेगी, जे धोऊं तो भी सुणावे। तो तै धोंदी ए कोनी, तै तो चाहवे न्यू अक मेरे पै हाथ धुआवे नहीं। ना, ठीक सै? ना माँ, इब कानी तेरे कपड़े हाथ तै धो दिया करूंगी, मशीन में गेरण की टाल कर दूंगी। हाँ, तन्ने तो न्यू काटी है ना रांद, सब क्याहें के गेर के उसमें बिलो दिए, नहीं फिर हम किसे का रंग किसे में चढ़ो बस। माँ, होगी गलती, कह तो दिया एक बार। गलती कोनी हो, गलता सै। और सुण, मन्ने कोनी चाहिए, ठीक सै, पहर तू ए। छोरा, कड़े टंग के जावे भाई? आज कड़ी कोन जाणा तन्ने, मेरे गेल्या चलणा उड़े तहसील में। तहसील में के काम हो गया? अरे गवाही गुही की जरूरत पड़ सके है, और जमीन आला लफड़ा हो रहा उनका। किनका? भाई, वो पार्लर का फैसला हो गया, और वहाँ जमीन तुड़वावांगे, और वो ब्याने के रुपये देने हैं। तो बाबू, इसमें मेरा के काम सै? जमीन अगले की। भाई, उनके गवाह की जरूरत पड़ सके कादा की। यार, झूठे आदमी आगे मैं गवाही कोन बणूं। अच्छा, मेरी बात कोन माने भाई? क्यां खातर रे? मन्ने एक बात बता दे, कल नै कोई अड़बात होगी ना, जमीन आला नै कोई कोन पकड़ै है, पहला उसनै गवाही नै पकड़ेंगे, मेरा पाछा तुड़वा देगा तू तो। ठीक सै भाई, आगे मैं थारे तै पूछण दाई नहीं हूँ, अपणे मन की करूँगा, और तेरी माँ तै मिल लूँ जाके नै। तू ये लाए ये गुट्ठे फिर, तेरा पाछा टूटेगा जब मेरा पाट जाएगा। ठीक सै। तन्ने तो मजाक लाग्गे सै बाबू। थारा लठ फंसेगा ना जब, फिर किसी और कोई नहीं आंदा थारे घरां। बाबू, हमने जरूरत ही कोनी कोर्ट कचेड़ियां में जाण की, अर ना हम इसे उल्टे काम करां। बेटा, उल्टे काम कोई कोन करया करदा, हो जाया करें, करा कड़ा कुछ फा फंस जा रे। बाबू, मजबूरी होया करे, वा बात अलग हो है, तू तो धक्के तै खुद फंसा है, मन्ने फंसाण लाग रहा है। ठीक सै भाई, न्यू कर, लिकड़ जा, दिखिए ना मन्ने बारणा के। यार, और तो हटेगा जदे, अगर इस पे तो कुदा दूं। कुदा दे ससुरी ने। आपकी तो तुड़वा ही बैठा, मेरी और तुड़वा दे। हाँ, जा तेरी माँ तै और निबड़ू हूँ, पीसा की जरूरत सै। हाँ, ये भीतर जाके बजा लिए खूंड है, और कोई काम तो सै कोनी। नू कोनी, अपना काम कर ले, दूसरे पचोले हम पां टेकेंगे। अरे सुणे के भागवान, अरे कड़े बड़गी? के हो गया? ओ था क्यों, पिचड़े दे दे ल्याके नै, आज उनका फैसला होगा और पीसे पकड़ा दूंगा। बस तन्ने तो यो ही काम रह गया, ले आऊं सूं, डट जा, करे ऊपर नीचे होठां नै। ठीक सै, ल्या। ओम परमपिता परमात्मा। ओह, तो सारे हाड़ मड़ मड़ बोल भाई। के बात है, पीसे ले कोन गए थे तामी? अरे मेरी सासू की, मैं कोर्ट में लेके गया हूँ। तो कोर्ट पर के अलमारी में तो धरे थे मन्ने। फिर कड़े गए पीसे? तो के तो तन्ने बेरा, के मन्ने बेरा, और किसने बेरा? मेरी सासू की ने काट दूंगा। तो फिर पीसे मन्ने कहा है तो संभाल के रखिए। तो मेरे मारण की के मतलब सै तेरा? मैं तो न्यू कहूं ले गया होगा। देख, उसमें नाटगी थी मैं पहले, अक मैं कोन धरूं पीसे, इसे बात का डर था मन्ने। काट तो ले जाएगा आप, याद तो रहे कोनी खुद का, सिर पे मेरे चढ़े सै। चाबी ले रहा था मैं तो तिजोरी की। चाबी ने के मैं के गेल घाल रही थी? उसे में धरे होंगे एक बहुत देख का, और कड़े जाते न्यू पीसे घर खा गया हमने। क्यों इतनी जोर जोर तै बोलण लाग रही है? बेटी, अलमारी में पीसे धरे थे, तन्ने देखे के? माँ, रुपया का लेण देण धरा ढकी तो तू ए करया करे। अरे प्रदीप, अलमारी में पीसे थे भाई, वो पीसे कोनी पाए। मन्ने के बेरा माँ, कौन से पीसे रे? अरे, लेके दिए थे तेरे बाप ने। अरे, मन्ने दिए थे, पार्लर घर वाला नहीं हो रहा क्या? क्यों बताऊं था तेरे ते? हाँ, तू ये उल्टे उल्टे करिए बाबू। वे रुपये। तन्ने उनके रुपये उरे लेके तो करने की क्या जरूरत थी, बताइए? अरे, जब मैं बीच में था, जहाँ तो लेना पड़ गया था पीसे। तो बीच में और आ जा कोई। दूसरी आफत ने लेके अड़े गल में घालण लाग रहा। ये भर लिए तो अपनी जेब तै। ई बेरा पाटेगा बूढ़ी ने, रामफल और कहवाई थी। हाँ, तू बोल थी। बेटी, तन्ने देखे के पीसे? जब देखे हो ना तो बता दे, तेरे बाबू लेके जाणे सैं। मन्ने के बेरा माँ, मेरे ती कदे समझवाओ के तम? एक और घर में वा दातारणी, उसने पूछ लियो। माँ, तन्ने भड़क लेने की कोई जरूरत कोनी। जिसने ये तोता पाल्या था, वो अपने आप भुगतेगा। बेटी रेखा, तन्ने पैसे देखे के? मन्ने अलमारी में धरे थे, तेरे बाबू ने ल्याके दिए थे मेरे ताईं। माँ, मैं अलमारी कै हाथ भी ना लाया करूं, और तेरे धरे होए पैसां का मन्ने के बेरा? तो तू क्यों फल्लर फल्लर कर रहा है? तो बेटा, आप ले आओगा। और कौन करेगा फल्लर फल्लर? ल्या के दे रहा किस्त। मैंने पहले समझाई थी। तो माँ कहने का तो करड़ा होंदा है। और करड़ा किसका नू? इसते दिए थे मन्ने। तो मैं क्या खा गई मैं? लेके आ तू इस घर में। छोटी मोटी पूंजी की बात कोना बेटा। हाँ, ठीक है। के करां फिर इब? मैं कितना भरूंगा? जब मन्ने थारे ते दे रखे और घर खा गया, दीवार खा गई। हमने कही थी, अब तू लेके आ उन पर भी, अरे, टेकिए करना है, अड़बात करवाइए, घर में रोला करवाइए। मैं नाटगी थी। अरे फिर कही थी कोई ने, पीसे तो आए थे घर में। आए थे तो आग ला दी, मन्ने ला दी आग। प्रदीप सबूत है इस बात का, तेरी माँ ते पीसे दिए थे मन्ने। इसा हो तेरा बरगा हो रहा होगा तो। मेरा बरगा क्यों करो यार? बाबू, तो लेन देन ना करया करो तम। तो या ही बात सै ना। ये फिर मन्ने के बेरा था डाण नू करेगी। डाण क्यों ना चाबगी, न्यू तो बता दे, अक मैं किसे का धरया ही। फिर और घर खा गया, तिजोरी खा गई। मैं न्यू कहूँ भगवान की कसम खा के कहूँ, मन्ने कोनी बेरा, मन्ने धरे धरे थे बस। तू अपना काम कर ले माँ, छोड़ बोलण दे। भाई। नहीं को कर काम कर ले भाई। और है। मैं किसका गुट्ठे लांदा फिरूंगा भाई, बुढ़ापा में। इसने काढ दे गंडासा में को, इसके बन जाएंगे पीसे। भाई, कढ़ रहे गंडासा में का, जैसे ना माणस ने इतना विश्वास कोनी। अरे सात फेरे लेके इसके गेला आई थी, इसने आज इतना विश्वासघात कर दिया मेरे गेला। अपनी लुगाई पे विश्वास कोनी इसने। अर मैं सच्चे कहण लाग रही हूँ, मन्ने अलमारी में धरे थे पैसे, अरे कोनी अलमारी में वे। मन्ने बेरा लाग गया, पीसे कड़े हैं। उस दिन तेरा भाई आ रहा था ना, ओड़े डिगाए हैं तेरे पीसे अपणे घरां। नहीं, म्हारा घर में तो कोई चोर सै ही कोई नहीं। तू मेरी माँ ने कहण लाग रहा है बाबू, तन्ने पहुंचा दिया होंगे तो मेरी बुआ धोरै, एक चाबी तेरे धोरै भी रह है। अच्छा, मैं घरां पड़्या हूँ, आऊँ हूँ कुआं भीतर। क्या था, तू बाहर रहा है, गाल में बैठा है? अच्छा, बहुआं का काम है, न्यू कुकर बैठ जाऊंगा मैं। जे या बात सै ना, मन्ने म्हारे घरां भेज दिए, तो मैं भी म्हारे घरां ए जाऊं सूं। ले लिए फिर तू। चली जा, मन्ने इसा डकैत की कोई जरूरत नहीं है। ठीक सै फिर। ठीक सै माँ, जा तू। या गई, देखता रह जी, ले। हाँ, तू आन तो धरा उन रुपयां ने, करवा दे झूठ का नाश। ना तो मैं लेके आया यार, ना मन्ने खोए। फिर तो जब तन्ने बेरा ही नहीं, तू बीच में टांग क्यों अड़ा रहा भाई? तो मेरी माँ के सर क्यों हुआ है तो? अरे, मन्ने इसते दिए थे पीसे। माँ, ठीक जा सै? ठीक जा सै। तेरे भी आँखां में ढीठ आऊंगी, बताऊं मैं। मेरे के ढीठ आऊंगी? हाँ। मैं किसके गुट्ठे लाऊं? तो मैं लाऊं गुट्ठे ही बे। अब मेरी माँ लेके आओगी गुट्ठे। चुप आ जाओ नहीं बे। देखिए किस तरह गाल में देखण आ रहे लोग। फिर यो दिखावा है खंड काला। ताऊ जी, दिखाऊं क्या, दिखाऊं? करो। 5 लाख रुपया की बात है, कोई छोटी मोटी बात कोन सै। तो बाबू मेरे ऊपर करड़ा ना होवे, तो ले आप कहने भीतर जाके, ये मेरी माँ भी कोनी उरै। इन्हां जमा ए विश्वास कोनी। कित जा माँ? तेरे मामा कै जाऊं भाई। क्यों? इस आदमी ने मेरी कदर ए कोनी, इसने न्यू ए कोनी, अक आज तै इसने 5 रुपये बरते ही कोनी, तो आज इतने इतने रुपये सिर लगा दिए। अगला तन्ने तेरे घरां भेज दिए रुपये। मसला के है? मसला वही है, जो उस दिन लेके दिए थे वो पैसे, आज वो कोई होंदा होगा नाम नूम किसे। किसा भला माणस ने नू कहा है, जिसके घर ना रोज बांगड़ बाजदा, उसका बारणा का टपना चाहिए। वो जो ओड़े का टपेगा ना, रोज उनका नहीं देखेगा, तो वो ओड़े का राड़ खाना उनका गल्ला हो ले है। हाँ, तो यो आ गया अपना घर ना नारद। फिर तू बैग क्यों उठा रही है? पड़े रहने दे। तो भाई ठीक है अगला। घर में तो लेंगे, मन्ने दे बैग। ना भाई, मैं तो जाऊंगी, थमने ना जरूरत है तो कोई दिक्कत कोनी, मैं चाली। न्यू के देखा है भाई, तेरा बाप ने समझा ले। तो फिर समझाऊंगा किमे, तो मौका दे, वहां तू तो मुंह ठाए जाण लाग रही है। हाँ, तो न्यू कहा, जरा रुपया गए ना ओड़े, तू जा भाई, ओट लेंगे दो रोटी, मेरी दोपहर कोनी ओड़े, खा लूंगी बैठ के अपना बाप का। तो मैं लेना आ जाऊं फिर? भाई, थारा जी करे तो आ जाइए, और ना मैं उनका फालतू कोनी। भूंडा काम है क्या भाई, तो इस बुड्ढा ने भी बसण कोन देणे हमें। मेरी तो पंचायत में बेइज्जती हो जाएगी कती। इतने रुपया प्रबंध एकदम कित्ते करूं मैं? चौड़ा पाट गया भाई। बाबू, एक बात कहूं के, सारे रुपये धरा ढकी माँ ए करया करे, उसते सिवा कड़े जावै थे? ये रोए तो बात समझ में कोन आ रही। मन्ने तो किमे रोल लागा बाबू, जरूर माँ ने लको लिए। ये फिर लको वो बताए तो दे कम ते कम। बाबू, अड़े ते अंदाजा लगा ले, थोड़ी सी कहंदे, बैग ठा के भाजगी। चोर आदमी की यही पिछाण होवे बाबू। बेटी, मन्ने ही पक्का कमीन आदमी लाइए, उनके घर क्या हलक में हाथ दे के रुपये काढ ल्याऊंगा मैं। देख लो बाबू, तन्ने सही लागे नी उसे तरियां करियो, बाकी नहीं, मन्ने पूरा शक माँ पे ही है। क्या था? चोरी में कई बार केस हो रहे मेरी माँ पर। क्यों? हमने के बेरा कितना पिए, कितना? इतने थप्पड़ मार दूंगा मैं। मेरे ऊपर नी गुस्सा ना तारे, ठीक सै नी? घर में इतना बखेड़ा हो रहा है और मेरे ऊपर दोष लगावे। तो फिर तू के कान भरण लाग रही है? सही कहूं मैं। हम कदे 5 रुपया मांग लो, माँ कदे कोनी देंदी। और कड़े जा है, अपना भाई ते रुपये धकाए सैं, पाछा आया था। बाबू, अच्छा आया था तो रुपये लेणा था, उनके रुपये की कमी है। हाँ, उनका डांस लागे नी जद ही आया करे वे, नी तो आवे भी कोनी। फिर तू ये बता दे, कड़े गए वे पीसे, तिजोरी खा गई उनने, गड़प कर गई। थोड़े कोनी थे, 5 लाख थे पूरे। इतना इतना ज्ञान है तो बता दे फिर। हाँ, बोली बे। मजा तो कोनी आंदा होगा, ये बढ़िया आ गया होगा। हैं? ठीक सै जी, डकैतन के घर तै ना रांद कट जावे, किरा के मोटा नुकसान करा और आगे। हाँ, ढूंढ किसका पट्या? अपना। समझौते किसके कराए, उनके, क्यों? अरे फिर मन्ने जरूरत भी नहीं है बुढ़ापे में उसकी। हाँ, ये क्या जरूरत थी तन्ने बाबू? ये तो यहाँ आ रही है। ये मेरी माँ थी नी, इतने राजी राजी बोल के रोटी टिकड़े खुआऊं है। ये तेरा देख लात मारा करेंगे, मेरा को आवाज। घणा स्याणा ना बणे, ठीक सै नी? हमें रोटी देवांगे, कोई पड़ोसी को नहीं देंदा। तेरा बिठा दूंगा कोनी मैं। एक बात बता बेटा। भाईचारा में मेरी माटी पलीत होण लाग रही, इसका के रा होगा इबे? मैं बताऊं धरती, लोग अगर बिना देखे और बिना सोचे समझे इंसान ने कुछ नहीं कहना चाहिए। ये मेरी माँ तन्ने चोरी करती देखी हो, वो रुपया नाला माला लगाती देखी हो, तो कह्या करे बाबू, चतवा के धर के बोली है, घर ना टोह ल्यो। आपकी माँ ने डाकण कोई कोनी बतावे, या बात मेरा पूरी जचगी। तो वा घर की घर में चोरी करेगी के? करी होगी। तो हमने नहीं बेरा, जाके सारे जने टोह ल्यो, जब आ जाता हूँ मैं पीसे। मन्ने देख लिए बाबू, सारे दोबारे, कितने ना है रुपये। बस काली कीड़ी फेर दी सारे को। त्रिया टकरा। इब के रा होवे, कित्ते ल्याऊंगा पीसे इतने? मेरा तो एक रास्ता नू समझ में आवा है, ठीक हो गया। मेरी माँ भी बिग्गी जूत बजाए के ना, और तेरा 5 लाख भी लग गए। ये ब्याज ना ठांदा हैंडी जाइए, बढ़िया हो जाए काम, और ब्याज पाड़दे मर जावांगे हम, वो क्लियर होगा कोनी। आगे फिर समझौते करा लिए तो किसी के। नकटे आदमी मन्या कोन करा, नू दुखी करया करा करना है। अरे मन्ने कौन बेरा था, म्हारे घर के इतने कमीण आदमी हो रहे हैं आजकल। हाँ, घर के कमीण हो रहे, बाहर वाले ठीक सै। ठीक है, किड़ी बैठण जोगा ना छोड़ियो मन्ने थामे। बैठण जोगा ना छोड़ियो। रैली कटवाई थी, बुढ़ापा मारा टिक दे कोनी। ओ भाई, ठीक सै। के सोचेंगे रिश्तेदारी? सोचे जाएंगे रिश्तेदारी। फिर मैं पीसे दे दो मन्ने, कड़े हैं। पीसे दे दो। मन्ने वा घर तै काढ़ी है, आपको कोई छनछनाया के नहीं? तो फिर हम इस तरह की बात करोगे तो अगली क्या करेगी बताइए? ठीक कटगी रांद, मेरे गेला माथा ना मारे। देख्या है कोनी इसा। ठीक हो गया, अच्छी भली कटी रांद। आपे बेरा पाट जाएगा कौन चोर है, कौन स्या है। खामखां के लड़न लाग रहे हैं। ओ, रुक। के? ओड़ा इतनी लाग रही थी तू बातां न मारने, के बात है? के बात? बोल भी ना सकदी मैं। हाँ, तू न्यू करण रही थी, अक वा ए साची चोर पाऊगी, तो तू कोनी हो सकदी चोर है? मैं क्यों चोरी करूंगी? सही कहूं थी मैं, माँ ने रुपया का बेरा होवे, और माँ ने के, घर में एक और भी है, उसने बता के रुपये धरया करदी, मैं तो देख लेंदी नी कदे भी, न्यू पोंछ लेंदी है पल्ला का तले। रहन दे, अच्छी ढाल जानू तने। के जाने तू? रहन दे। कोई तो आपकी लुगाई की मेर लिया करे, फिर ना तू तो लिम लगाण लाग रहा है। तू मेरे लेण जोगी सै कोनी। अच्छा, मन्ने तो आज ही बेरा पट्या। मेरी गोज में 10-20 रुपये छोड़ दूं ना, काढ़ के इकट्ठे करने लग रही है। सुसरी रांड, कदे बताओ तू इतने रुपये पाए गोज में? अच्छा, ये 10-20 रुपये ही ले सकूं मैं, न्यू कोनी 1000-2000। 1000-2000 की बात कोनी, 5 लाख की बात कहने लग रहे हैं अगले। फिर ठीक कहने लग रहे हैं, पूरे 5 लाख रुपये थे। तू बता दे सच्ची बात है, तन्ने किमे न किमे बेरा पाओगा। सच्ची कहने लग रही हूँ, झूठ कोनी बोलदी मैं। और तेरा भाई ने बुलाने की थी, वो तो कोनी आई लगे। फिर भाई घर पीसा के लेना देना होया? देख लिए, अंदाजा ले लिए। जे कहन के मैं तेरा हाथ पा गया ना, तो एडी ते लेके चोटी लग तना छंगे भी ना को छोड़ूं मैं। सिणकला सा, घणी बकवास करने की जरूरत कोनी, ठीक सै नी? कोई बात कोनी, म्हारे तो सणक आंदा होगा, थारे तो सोने की धार चलदी होगी। चल, टेम ते पहले गोली ले लिया, तेरे आली ढाल कोनी, पुणे के पुणे बगांदे हांडा। गोली तो ले ले तू, कदे सारा परिवार ने गोली दे रही हो। ओ, झूठा लिम ना लगावे, हर चीज बर्दाश्त कर सकूं, लेकिन ये झूठी बात नहीं। तो फिर आंगली दिखाई दिखाई क्या तो बात करे है? तो क्यों? बोल भी ना सकूं मैं, तू झूठी बात करना है रहा। बोल भी कोनी सकूं। लाग जा उरे टाडण ने। क्या करेगा इसने, दूंगी मैं। फिर यो आड़ा या तकराना टांग रखा है, यो जाडा जाए लेगा, पाछा तो ही धोए जाइए इंदी। क्या करूंगा पूरा काम है। रो ले। ओ भाई, बात तो सोचने विचार की है। जिधर भी घर ना आए थे, तो घर में तरफी गायब क्यूकर हो गए? किमे न किमे तो मसला पाओगा। रोल तो इस घर में ही है, पाओ किसे में सही। बेबे, के कहण लाग रही है? ए, के मैं ना, छानी छुनी गेरूंगी, के बात हुई? न्यू कहूँ थी, मन्ने तो बात में किमे रोल लागे। कौन सी बात में रोल है? वाए रुपयां आली। के रोल होती उसमें? के बाबू ने लको लिए के माँ ने? लुकोवे क्यों गे? मन्ने के बेरा इन बातां का बे, मेरे तै क्यों बूझे है? सही बूझूं, के बेरा तन्ने बेरा हो, किते धर दी हो। तेरा कहण का मतलब के है, मन्ने ठा लिए वे? ना, ना, मैं न्यू किस तरह कहूं? और कहण लाग रही। सिर पर चढ़ण लाग रही है। सिर पर चढ़ण की तो बात तो कहवे है, तू मेरे तै बूझे क्यों रुपयां की बात, जब मन्ने बेरा ही नहीं तो। के बात बेबे, आपां घर में कोनी रहंदे के, सबने पर घर में तो तू भी रहवे है, तन्ने नहीं बेरा, के बेरा तन्ने ठा लिए हो। मैं क्यों ठाऊंगी बेबे, किसी बात करण लाग रही है तू? तो मैं क्यों ठाऊंगी? मैं क्यों घर की घर में चोरी करूंगी? बेबे, तू माँ की प्यारी है नी, के बेरा माँ ने धर दी हाण, तेरे ती बताया हो भी मैं उरे धरण ला रही हूँ, भूल गई हो। सासू का कोई प्यारा कोनी होया करदा, होवे तो सारे होया करें, ठीक सै। अर एक बात बताऊं, मन्ने तो तेरे में ही रोल लागे है, तू भी किमें राजी हो थी जब माँ का बाबू धक्के मारा था। बेबे, इसी कोई बात कोनी, तू गलत सोचण आ रही है। वो तो बस मेरे आंख में कुछ पड़ गया था, जद आंसू कोनी। रहण दे, बालक कोनी, मैं सारी बात तन्ने जाणू, ठीक सै। पर कोई बात ना, जो भी चाल रहा है ठीक चाल रहा है, मैं तन्ने किम्मे कोनी कहंदी, पर तू भी मन्ने किम्मे मत ना कहवे। ठीक है, कोनी कहंदी, फिर न्यू अच्छी कोनी लागे, देखी बुढ़ा। हाँ, तो अच्छी तो मन्ने भी ना लागती बेबे, मन्ने कोनी काढ़ी, मेरे ती मेरा सिर मत ना हो, ठीक सै। अपना काम करा हो कर ले, अर मन्ने भी कर लेण दे। छानी गेरण जाऊं थी, मूड खराब कर दिया, थोड़ी हाण में गेर के जाऊंगी। बुढ़ापा में माँ गई है घर छोड़ के, लोग के कहवेंगे, हैं? घर तै बाहर जाऊंगी तो सारी लुगाई बात बनावेगी। या बात तो तू सोचे ही कोनी। मेरे सिर ना चढ़े, बता, कुछ तो रोल है इसमें है, मन्ने लागे। जद ये तो इतनी बोले या, मैं ये गेर आऊं छानी, या घड़िया नहीं काम करके राजी। हाँ भाई, अरे उन पैसा की कहूँ थी, इब मेरे सासरे आल्यां ने बेरा ना पाट्या है। हाँ, दे जा तू ए, नया फोन लेके आऊंगी मैं। हाँ, हाँ, ठीक सै, दे जा। अरे मैं कहण लाग रही हूँ ना, बरत दिए, न्यू क्यूकर बरत दिए? मेरा दिमाग खराब मत ना करे, तू वो रुपये दे जा, और चाहे मन्ने फोन ल्या के दे जा। चल ठीक सै। ना भाई, 10 दिन नहीं। अच्छा चल ठीक है, तो 10 दिन का टाइम देऊँ। हाँ, ठीक है भाई। अच्छा तो ठीक है, मैं धरूँ। होगी बात? हाँ, मेरे भाई का फोन था। पर मेरा कितना हिस्सा है? क्या है? क्या कैसे की बात करो हो? अरे पागल है, सारी सुन ली मन्ने। क्या ही सुन ली? अरे सासरे तै रुपये आवेंगे तो बटेऊ का तो हिस्सा होएगा। तो फिर के करूं, घर की बड्डी होगी, बात तो करनी ही पड़ेंगी। ये माँ तो काढ दी बाबू ने पैसे सिर लगा के, ये वे पैसे तो किते न किते तो करने ही पड़ेंगे। ओ हो हो हो, इस लुगाई ने कितनी सोच है इस घर की। देख, मेरी माँ का तो सिर लागे है रुपये, अर वे भी झूठे, अर काढे किसे और ने। और के बेरा, बाबू ने काढ लिए हों। बाबू ने काढ लिए? किसने काढे हैं? मन्ने के बेरा। मिला तेरा भाई धोरै फोन। भाई धोरै क्यों मिला है? मारूंगा रे। फोन मिला। पूछवा फिर तेरा भाई तै। के पूछवाऊं? ले, उसे का आ गया। बोल, इब के करना है? किम्मे ना करना। तो सच्ची बोल, तोते की ढाल पटर पटर खोल दे चोंच ने। नी आड़े है ना, कुणी है, कुणी है, बावली बना दूंगा। मन्ने लिए थे पैसे। हैं? तो फिर और क्या करती? यो फोन में आधी बार आवाज आवा, आधी बार ना आती। मन्ने फोन लेना था, मन्ने रुपये धरे दिखे, तो मन्ने काढ लिए। अरे तो तन्ने मेरा आगे बताई के? क्यां तै? मैं सोची आप छोड़ फिर तो थारा घरां भी चोरी कर दी होगी। कित्ते ना करा करूं मैं चोरी, और पहली बार ये करी है। इतने रुपये देख के मेरा जी ललचा गया। इस फोन में आवाज कोनी आवे थी। देख के सुथरी ढाल दे मानू प्यार तै बताण लगी, पहली बारी करी है। अरे तेरा लुगाई कद बुद्धि आओगी तेरे में? नीचे चल, नीचे चल। कि चल के? वहाँ माँ और मामा कै जा री, ना तो माँ आवे नू और ना बाबू जावे लेण। तो फिर? जब तक तू बाबू आगे नू नहीं कहेगी ना, अक बाबू या गलती मेरी है, मन्ने यो काम करया है, तब तक। बाबू के सोचेगा? मन्ने के बेरा, यो काम तो चोरी करने तै पहला सोचना था। ठीक सै, चल, कह दूंगी बाबू ने। और ओड़ै जाके मुकरी है ना, जूता काढ के ओड़े धरूंगा सबके बीच में। चल अगले। आगै नै हो ले, पाछै नै ना खिंचावे। अरे के बिजली पड़ गई? बाबू, मेरे तै गलती होगी। ये के गलती होगी बहू? बाबू, वे रुपये माँ ने चोरी ना करे। वे अलमारी में इतने रुपये देख के मेरा जी ललचा गया था और मन्ने काढे थे बाबू। मरे तेरा भला हो जा। हाय बेटी, घर की घर में के जरूरत लाग रही थी? ढूंढ का नाश करा दिया तन्ने तो। बाबू, मन्ने फोन चाहिए था, मेरे फोन में कती आवाज ना आती। मुंह बंद करी। मेरी बात सुन ले बाबू, माँ घणी दूर कोनी गई होगी, मामा कै तो पहुंची कोनी सै। अरे मोटरसाइकिल ठाकी आगै नै हो ले, लियाओ ना भी ठाकी। बेबे, उस दिन मैं तन्ने पूछूं थी, मन्ने लागे था शक तेरे ऊपर, फिर कितने ढिंढोरा में बोला थी, मन्ने कोनी लागे तू ऐसा काम कर सके है। अरे बेटा, तू खामखा ही ताता हो रहा था, अर मैं कहूँ थारे पीसे कड़े भी कोन्या गए। बाबू, तन्ने लागे है बिना काम की बात। तू मन्ने एक बात बता, ये रुपये तू घर ने ना लेके आवे रे, तो इसके मन में क्यां ने पाप जागे रे, क्यां ने या चोरी करे रे, अर क्यां ने यो रोला होवे रे? बता, गलती किसकी है इबे? बेटा, मानूं हूँ या मेरी ए गलती है, पर न्यू कहा करें, जब बाड़े खेत ने खावेगी तो किसान के करेगा? बाबू, फेर वे बात आवे है, तू क्यों उल्टी बातां ने पकड़ के बैठा है? अरे फेर मन्ने के बेरा था घर के घर में लालच आ जाएगा। आ जाया करे, आच्छे भल्यां का आया, रुपयां कानी तो देखी तो। ठीक सै भाई, बेटा मन्ने माफ करो, आगे मैं किसे की बेगैरत मोल नहीं लूंगा भाई। ईब के रासा बन गया? पा गए वे रुपये। डाकू हसीना। हैं? हाँ। कौन ले रहा है? यार, ये डाकू हसीना। अच्छा भाभी, कसूता डाका मारया तन्ने भी घर के घर में। आई ले, राजी होण लाग रहा है, हैं? राजी के, न्यू बताओ, माँ पी पी करदी जाण लाग रही थी। अरे सुसरे, बुड्ढी की और दे बदुआ दी थमने तो। तो मैं तन्ने के कहूँ था? एक बात और कर ली बाबू, बात है, पल्ला गांठ मार ली आज तई। रोला रपटा में किसे के सुणी भी नहीं पड़ेगा, क्योंकि उन आली कांस गेल गेल आ जाएगा उस माणस के। अर वा ल्याके बैठी तन्ने, जे पीसे इस घर में नहीं आंदे, ना तो भाभी ने चोर बनना था, अर ना माँ ने झोला ठा के लिकड़ना था। बाबू, एक बार ना करे, जाके मेरी माँ ने लिया। ठीक सै भाई, मैं जाऊँ सूं रे। इटरी न ले जा, या खड़ी हो रही। जाटम किते हाड़ और टूट जाएंगे, मैं चले जाऊंगा। तो चल, तू चले जाइए। तुम दोनों चले जाओ। मना के ल्याणी पड़ेगी, पूरी ऊत सै तेरी माँ, न्यू ना माने, हाथ पाँव जोड़ के ल्याऊंगा। मैं एक बात कहना चाहूँ। गलती थोड़ी थी माँ की। ईब तो जा ए ली, दो चार दिन रह आण दे, मैं आपे ले आऊंगा एक दिन मोटरसाइकिल। ओ भाई, रात टप्या पाछे छो बढ़ आया करे। कोनी बधे। मैं कह दूंगा। तू तो ठीक कह बेटा। तू तो ना ए बोल बीच में, ठीक सै, आड़े पिट दी मुंडी लागेगी। ज्ञान और दे। तेरे तो घर क्यां करूंगा फोन है, बताऊंगा तेरी सारी करतूत है। इसी लागे कोनी थी भाभी, तू जिसी लिकड़ी। अरे सूधी छिपकली। तो गलती मानण लाग रही। तू तो तड़के ना किसे ने मार की न्यू कह देगी, गलती होगी मेरे पे। अरे कोई बात ना बेटा, बूझण दे इस आग ने, ना राड़ बाड़ो और। ना ना बाबू, इस बात का तो तोड़ा होगा। पहला एक बार तो मेरी माँ ने लियाओ तामी। तड़के ना और लालच हो गया तो इसने और रुपये देख दे, फिर लुको लेगी या। मेरे कने के देखा, तेरी ये गट्टी काट देगी तड़के ना के। मैंने कही थी उसका, दो तीन दिन में अपने आप ले आऊंगा, ये मामला सुलझ गया ना, मेरा पार्टी का रुपये किसने काटे हैं, तो कोई दिक्कत नहीं है। माँ मेरी गेल आ जाएगी। फोन करके कहना तो पड़ेगा भी रुपये मिल गए। मामा ठीक है। कर दिए फोन। तो भाई मैं करूँ उस माँ के धोरे फोन और माँ आ जाएगी उल्टी है, तो भाई तम भी नू घर की घर में चोरी ना करियो, क्योंकि घर में चोर बनोगे तो थारी कदर घट जाएगी। और किसका किसा कैरेक्टर था, कमेंट जरूर करा करो भाई। हाँ, तो भाई बताया करो, ताकि ये बहुत मेहनत करे हैं, तो में भी इनको हौसला हो जा भाई। इस वीडियो म्हारा नाम के इतने कमेंट आ रहे हैं। हाँ, रेखा का नाम का एक कमेंट जरूर कर दियो, इसका हौसला घणा बड़ा है। हाँ, और चंपा के नाम पर कमेंट करा तो दिल पक्का भेज दियो, हाँ। दिल बहुत पसंद है। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।